ॾिस त मां कीअं ॻोठ में बाहियूं त 12 बाहियूं। आता तुझे भाई इरफान के हेदर वारन ना मुझे भाई सिकंदर मारियो आहे। मरले तैयार थी रे। गुलजार जा ॿाहिरि हरूभरू मासां विड़िया। गुलजार तू पंहिंजी मौत खे दावत ॾिनो मौत खे। मां तोखे तॾहिं मञींदमि जॾहिं तू मुंहिंजे घर मूंसां मिलण ईंदे। मालिक थिन ॻोठ जा तव्हां ई आहियो, पर हिन दिल जा बि मालिक थी चुका आहियो। इश्क दी मंजिल आशिक जाने, इश्क दी मंजिल आशिक जाने। ए वेस वगे नहीं जर मंगदा, ए वेस वगे नहीं जर मंगदा। इश्क सदाई से मंगदा, इश्क सदाई से मंगदा। मुझे यह मजाल से मुझे घर में गिरफ्त मरण ला तैयार थी हर कलमा। छोटो यो जुल्म जे कयो असां उनखे जिंदा कोन छॾींदासीं। मुंहिंजो नालो आहे कमदार जानी, कंदो आहियां हर जाइ ते शैतानी। हल हल मूंखे तोसां न ॻाल्हाइणो। सोना साईं एडी बेवकूफ़ी चंगी ना है। न तू सोनो हुजी हा न मां आशिक़ थिया हा, न तू सोनो हुजी हा न मां आशिक़ थिया हा। न तू पसंद अची हा न तोसां प्यारो कया हा, न तू पसंद अची हा न तोसां प्यारो कया हा। मूंखे मौत क़बूल आहे पर मां पंहिंजी बनी कोन ॾींदुसि। अमजद तुंहिंजो भला इन में अदा खे ज़मीन लिखी ॾे। जेको तुझो असर थींदो न वो तू सोचे भी नथो सघे। वो कारे वेंदा असां बि चूड़ियूं कोन पातियूं वेठा आहियूं। हरूभरू भाउ मुंहिंजे पियो न ॿार, आख़िर जेल बि जवान जे लाइ ठहे न था। गुलज़ारनि जी भाइरनि जी या मजार। हिकु सुहिणो मुंहिंजी नज़र में आहे, नज़र में आहे, रहंदो बि मुंहिंजे शहर में आहे। पाड़ेसिरी थी रहंदो परे आ। अॼु गुलजार जे भाइरनि खे जीअरो न आहे छॾणो। सुल्तान थधो थी थधो, अगर तू 10 माण्हू मारे सघंदो त घटि असां बि कोन कंदासीं। हे त पाण खे पहिरियों ई सम्झनि था, पर धक त असांखे बि लॻाइनि। सौट खोर अथसि मरी न वञे। छा तो ॾिसे कॾहिं छोकिरी न ॾिठी थी छा? नाराज़ छो था थियो? मां ॾिसां पियो ख़ुदा तव्हांखे ठाहियो कीअं। मेंदीअ जा गुल जानी हथनि ते ठाहिया थी, लबनि ते लाली लाए लब चमकाया थी। खोले छॾिया थी खोले छॾिया थी मां तोखे जिंदा कोन छॾींदुसि। रईस दोदा खान हैदर वारनि असांजे भाउ खे बेगुनाह मारियो आहे। अरे ॿुधाए चोरी कंहिं कई आहे? मां न कयो आहे साईं चोरी। मेरी हाजिरी करी कबूल, मेरी हाजिरी करी कबूल, मेरी हाजिरी करी कबूल। मुर्शिद झूलेलाल, मुर्शिद सोहणा लाल, मुर्शिद झूलेलाल, मुर्शिद सोहणा लाल। मारी दे सिकंदर क्या न मोहतरम न, बाह है पानी कॾहिं बि हिकु नथा थी सघनि। लाला सिकंदर खान वीडियो स्टूडियो शिकारपुर।